मिक्सिंग राजा जी खसौर। मोबाइल नंबर 7033 67 96 48 7033 67 96 48 के गोला चिलम चार झोरा संगवा में गंगा पानी कबूल करी हो एहो भोला दानी गरीबों के सुनी हो परेशानी कबूल करी हो एहो भोला दानी। मिक्सिंग राजा जी खसौर। मोबाइल नंबर 7033 67 96 48 7033 67 96 48। सुनी रहुआ नगरिया हमें जे भी जहाला सरनिया हमें सुनी रहुआ नगरिया हमें जे भी जहाला सरनिया हमें दुखवा से मिल छुटकारा गूंजेला जय जय कहरा हो हिम्मत नहारम जाके जलाधारम जिद को अड़ल हम बानी कबूल करी हो एहो भोला दानी गरीबों के सुनी हो परेशानी कबूल करी हो एहो भोला दानी। मिक्सिंग राजा जी खसौर। मोबाइल नंबर 7033 67 96 48 7033 67 96 48। भले कठिन डगरिया बा रहे पथल करिया बा भले कठिन डगरिया रहे पथल करिया बा चाहे पड़ जाए पौआ में छाला थारू फिरोज फैशन जहाला हो धड़कन धनंजय बोल बम बोल के भक्ति में झूमतानी कबूल करी हो एहो भोला दानी गरीबों के सुनी हो परेशानी कबूल करी हो एहो भोला दानी। कन्हे कहाँ सजवले पानी रउआ नगरी में आवत बानी भैया के गोला चिलम चार झोरा संगवा में गंगा पानी कबूल करी हो एहो भोला दानी गरीबों के सुनी हो परेशानी कबूल करी हो एहो भोला दानी। CH Films and Music सीतामढ़ी। मिक्सिंग राजा जी खसौर। मोबाइल नंबर 7033 67 96 48 7033 67 96 48। डाउनलोड करने के लिए